कौन कहेला कि सिर्फ अश्लील गाना पे ही व्यूज आवेला। जे ई कहेला कि सिर्फ अश्लील गाना व्यूज आवेला, बढ़िया गाना में व्यूज नहीं खे आवत। आज ओकरे लिए एगो सबक बन गल बा, एगो नीलकमल सिंह के सॉन्ग जौन की फसल मूवी के ई सॉन्ग बा, जे पर दिनेश लाल यादव, अम्रपाली दुबे जी एक्ट किए हुए। बात करे वाला एगो सॉन्ग बहुत ज़्यादा इंस्टाग्राम से लेके हर सोशल मीडिया पे वायरल हो रहा बा, जेकर नाम बा मरून कलर सड़िया। थोड़ा सा गाना एक बार आप लोग सुन ला। ये गाना हम आपको बताओ थिला भैया, यूपी बिहार का औरत जैसे साड़ी पहन के पल्लू डाल के आवेली, ठीक उसी प्रकार से अम्रपाली दुबे जी ये मन एक्ट किए हैं। और दिनेश लाल यादव जी, ये फिल्म का नाम बा फसल, तो वही फसल के नाम पे किसान का रूप लेके एकदम से दिनेश लाल यादव जी अम्रपाली दुबे के साथ में पति पत्नी के संबंध रिश्ता के कायम करलन। एकदम प्यार भरा सॉन्ग बा मरून कलर सड़िया। इस सॉन्ग भैया हो आज हम देखत हिला, जब से ये गाना रिलीज भइल बा, हाँ जब से इस सॉन्ग रिलीज भइल बा वर्ल्ड वाइड म्यूजिक से, तब से यूट्यूब ना हर सोशल मीडिया पे इस सॉन्ग ट्रेंड कर रहा बा। अब आप लोग बताओ कि ये सॉन्ग में कितना अश्लीलता बा। 1% अश्लीलता ना बा भाई, एकदम वर्ड में इतना जान बा। नीलकमल सिंह गाए हुए हैं ये गाना के, नीलकमल सिंह गाए हुए हैं, ओकरे वजह से ये गाना का भी थोड़ा सा मान सम्मान और ज़्यादा बढ़ गई बा। हम बात करे वाला हिला कि गाना रिलीज कब भयल और कितना दिन में कितना व्यूज ये सॉन्ग पे पहुँचल बा। तो आप लोग अगर नीलकमल सिंह का फैन हुआ, दिनेश लाल यादव निरहुआ का फैन हुआ, अम्रपाली दुबे का फैन हुआ, तो भाई हो हमारे चैनल बहुत छोट बात, हमारे चैनल के एक बार सब्सक्राइब कर दा और वीडियो के लाइक कर दा। हम कि आपको एक सब्सक्राइबर हमार मनोबल जो की बढ़ा दिला। तो बात कर जाए कि कौन चैनल से रिलीज बा और कितना व्यूज ये इसमें पाए गल बा। तो भैया ये वर्ल्ड वाइड यूट्यूब चैनल बा, बहुत ही पुरान चैनल बा वर्ल्ड वाइड। ये वही यूट्यूब चैनल से गाना रिलीज भैल बा। 4 वीक ये गाना के रिलीज भैल हो गल बा। 4 वीक में 11 मिलियन व्यूज, मतलब जानत हो कि ना 1 करोड़ व्यूज ये गाना क्रॉस कर गई बा। अब हमसे बतावा कि मन कौन इतना अश्लील सॉन्ग बा, मन कितना अश्लीलता बा कि सॉन्ग इतना तेज चल रहा बा। अश्लीलता ना बा भैया, गाना में दम बा, गायकी में दम बा और एक्ट में दम बा। जैसन कि आप लोग जानते हुए कि दिनेश लाल यादव निरहुआ अमरपाली दुबे के कितना बढ़िया जोड़ा सब लोग पसंद करेला। दिनेश लाल यादव जो कि इस समय आजमगढ़ के सांसद हुए, फिर भी समय निकाल के अपने फैंस के लिए वीडियो मूवी बनावल छोड़ते हैं ना। तो यही कुल बनावत एगो फसल मूवी बनावे न, वही फसल मूवी के इस सॉन्ग बा जो कि आज सोशल मीडिया पे बहुत ज़्यादा ट्रेंड कर रहा बा। जेके सुना तेके एक गाना सुने में आ रहा बा, ये तो टेंगे टेंगे सुने में आ रहा बा, चाहे मरून कलर सड़िया सुने में आ रहा बा। तो आप लोग के ई गाना कैसन लागल नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करा और हम मिलते मर्दे अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, आदाब, जय श्री राम।